जीवतिया नहा खाने का दिन के कथा हउए लोग सुन लेम लगिन जे ए यार तक बरियार नहा खा के बैठनी पोखरा के घाट बैठे के मिलल सिंहासन पाट जाके पूछो राजा रामचंद्र से जब बाबू के माई जीवतिया भूखल बाड़ी जय गो जेकरा होई उतना नाम ध के पूछे के बाटे। बबी होइलो तो बबी के, बबुआ होइलो तो बबुआ के नाम ध के पूछे के बाई है जे और यार तक बड़ियार नहा खा के बैठल पोखरवा घाट बैठे के मिलल सिंहासन पाट जाके पूछो राजा रामचंद्र से जे बबुआ के माई जीवतिया भूखल बाड़ी नहा खैले बाड़ी, बबी के माई जीवतिया नहा खैले बाड़ी। इहेर वो लोग अपन नहा खैले के दिन पूछ के अपन घाट पर जाम लोग नहाए तो पूछे में लगी तो इंग अपन इंग होला कथा नहा खैला के दिन के हउए तो अपन पूछम लगन बबुआ जय गो हो जय गो बबुआ के, जय गो बबी हो तो एगो बबी के नाम ध के पूछल जाला।